दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। एरा बेंजा डंडी जे रई अदिन क्लास 9, 10, 11, 12 और बीए, एमए और बीएड जोक्खा नू हूँ इदिन सज्जका रई। संगे संगे ईद जे रई इदिन कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ इदिन कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई। एन विशेषकर अक्कुन जेएसएससी सीजीएल गही सिलेबसन एरर की इदिन बचतअना चाड़ बुझुरकन और निम्है कमेंट हूँ बरआ लगिया का मैम, ई डंडी गुट्ठिन हूँ बचतआके चिके। एन डंडी भेर मल बआ लगदन। एन डंडी, एकअम टीपन, एकअम कत्थडंडिन, एकअम खीरिन, एकअम उपन्यास, एकअम लेखकगर जे रअनर आर गही पत्त नू निमन अख़ना रई, चाहे एकअम कत्थाइन गही संज्ञा, सर्वनाम, विशेषण गुट्ठिन निमन बचना रई, तो अदिन हूँ एन निमन बचतआ बेद्दन। तो अगर नीम बओर तो एन बचतआ गे तैयार रअदन। हाँ, तो इन्ना एन निमन बेंजा डंडी तेंगोन। एरा बेंजा डंडी गही एन्देर रागे एकासे रई अदिन एन मुन्ध नू तेंगोन। अदी ख़ोख़ा इदी गही बोल एन्देर बआ बिद्दी, अदी ख़ोख़ा ई डंडी गही एन्देर माने रई, इदी गही गुद्दा कत्था एन्दरा रई, अदिन हूँ एन निमन इन्ना तेंगोन। तो दिरी मल ननर की नाम बेंजा डंडिन अख़ओत और बेंजा डंडी गही रागेन हूँ अख़ओत। तो एरा डंडी ई लेखा रई, एरा ओरे रई। या आयो जी कांदय, आयो को कांदरे संगा लागिन कांदय, आयो को कांदरे संगा लागिन कांदय। ई हरियो आयो जी कांदय, आयो को कांदरे संगा लागिन कांदय। ई हरियो बाबा जी कांदय, आयो बुरुसी का रसा लागिन कांदय, आयो बुरुसी का रसा लागिन कांदय। ई हरियो बाबा जी कांदय, आयो बुरुसी का रसा लागिन कांदय। ई हरियो भौजी जे कांदय, आयो कुया दाना देखी कांदय, डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन, तो एन डंडी गही मने तनी कुना तेंगा बेद्दोन का ई डंडी जे रई आद लोक डंडी हिके, पुरखर गही पाड़का डंडी। तो ई डंडी जे रई ईद मानी कत्थन तेंगी का एकअम परिया नू, पुरखा परिया नू एकअम पेल्लो जे रहचा, कुकोय जे रहचा, आद बेंजरआ गे उक्की और आद सोचई का एन एड़पा नू रहचअन होले एकासे नलख धतमन नना लगियन, अड़खा चेंख़ेल नना लगियन, अयो गे, बबस गे, पइयाँ उल्ला नू किचरी डोड्डो भुरसी गही समाजरा नना लक्कन, नासगो गे रहचा जे अदी गे एन एन्देर अम्म कंग कुन्दरा चिआ लगियन, ददस गने जे एन संगे संगे मंडी ओना लगियन। आ कत्थन इसन बाचका रई तेन तनी कुना तेंगा बेद्दोन का अयो जे कांदय एको खंडर सगा लगिन कांदय, अयो जे रई एंग्है बेंजरका ख़ोख़ा अगर एकसानुम अदी गे अड़खा मोख़ा तुक्को तो ओन कंडेर अड़खा खतरे गे अयो गे एंग्है यैद ती चींख़ना मनो। अन्नेम बबा जे कांदय अयो बोरोसिका रसा लगिन कांदय, बबस जे रअदस आस पइयाँ उल्ला बरते बुरसी करने एंगन यैद ननोस और चींख़ोस। अन्नेम भौजी जे कांदय अयो कुइयाँ दना देखी कांदय, नासगो जे रई आद इन्द्रा तरा एरो और एंग्है यैद नू आद चींख़ो का एन रहचअन नैहर नू अबारी एन इन्द्रा ती अम्म ओन्द्रआ चिआ लगियन। अदिन आद इन्द्रा तरा एरो और एंग्है यैद नू आद चींख़ो। अन्नेम ददा जे कांदय अयो लोटा पन्नी ढरा कते कांदय, ददस जे रअदस संगेम एम मंडी ओना लक्कम। आस एन्देर नोड़रआ गे उतकी अम्म एकासे आस ढरकोस और आद आस गे चींख़ा उरखो का इंगड़ी हूँ रअना होले अक्कुन संगे संगे मंडी ओनोत पहें। एन्ने लेखा आस यैद ननर की एन्देर चींख़ोस दने। तो ई लेखा डंडी जे रई आद ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई का ओन्टे मइय्याँ ख़द्द गही जिया नू एकासे लग्गी अदिन नैहर ती ससुराइर काला गे और अदी गही जिया नू एकासे दुखे लग्गी जे आद एन्ने लेखा कत्थन बई। अदिन इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आलर डंडी गही रूपे नू पाड़ा लगनर और ईद मानी कत्था हिके जे का इसन टूड़का रई। हाँ, तो एन घोखदन का निमा गे डंडी दव लग्गिया और एंग्है बुझाबअना दव लग्गिया और दव लग्गिया का मला अदिन एंगन तेंगर की जरूर जरूर कमेंट ननर की तेंगके, ताकि एन हूँ बुझुरआ ओंगोन का मानी कत्थन एन निमन तेंगा ओंगकन का मला और निमा गे और एन्देर एन्देर बचना रई अदिन हूँ एंगन कमेंट ननर की तेंगा ओंगदर। एन निम्है कमेंट गही असरा एरोन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे। वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।